अगर आप भी चाहते हैं नए वीडियो एवं नए ऑडियो देखने एवं सुनने के लिए तो हमारे गोल्ड स्टूडियो चैनल को सब्सक्राइब जरूर करें एवं बेल आइकन दबाना ना भूलें। छेड़ो तारो राह घेरो तारो ना मनबो बिल्कुल ना सुन लो काहे छेड़ो तारो राह घेरो तारो नाही मनबो तो हाला मचाए धमकी से हम ना डराए तो कुछ आ जाइबो आज ले के जाए ना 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 रे बाबा ना भले गांव में से हम खेदार आए बाकी ले के जाए ना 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 रे बाबा ना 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 एक करे जाके हमार छिलका सुनो आई लव यू आई लव यू टू प्यार कब होला ना बाबू जबरदस्ती अच्छा। ई हमार गली ना दाल हो दूरे रह तू सटो ना जरी अरे। नाही तो कह दे बवाल हो जनी था झूठो रूपवा पे अपना गुमान करेलू जनी था काहे हमरा के देखी के आह भरेलू जनी था जनी धर तू हाथ हमर माने ला बात ना तो दम भर तो के गरियाए धमकी से हाँ धमकी से हम ना डराइम आज ले के जाइम ना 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 रे बाबा ना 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 धमकी से हम ना डराइम आज ले के जाइम ना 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 रे बाबा ना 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 टाइम तो दे हम तोहरा मैसेज के हम जवाब हो अरे तोरा सच बात कहिले पी के आए रन हो देखिला तोहरे ख्वाब हो हमर सोना हमर बाबू तू दिलवा में बस गई रुए करे जा तीर बन के कर जवा में धस गई लुए डरली सुना सावन सर गोब तोहके करिले पसंद बाकी अभी ना दहिया छुआए धमकी से हाँ धमकी से हम ना डराइम आज ले के जाए ना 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 रे बाबा ना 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 भले गांव में से हम खेदार आए बाकी ले के जाए ना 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 रे बाबा ना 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 काहे छेड़ो तारो राह घेरो तारो ना मनबो बिल्कुल ना सुन लो काहे छेड़ो तारो राह घेरो तारो नाही मनबो तो हाला मचाए धमकी से हम ना डराए तो कुछ आ जाइबो आज ले के जाए ना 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 रे बाबा ना भले गांव में से